अगर तोला ये सरपंच चुनाव म जीतना हे, त ज्यादा से ज्यादा चुनाव प्रचार करे ला पड़ही तोला। चुनाव प्रचार म तो एको ठा कमी नइ करे हों गा, लेकिन मोला ये ताना समझ म नइ आथे, एको झिन गांव वाला के मुंह ले मोर नाव ला मैं सुनते नइ हों। तोला कइसे पता चलिस कि एको झिन गांव वाला मन तोर नाम ला नइ लेथे कहिके? अब चुनाव प्रचार करवात हों, त जासूस तो लगाए ला परही ना। दू तीन झिन लइका मन ला भेजे रहूं पूछिहां कहिके, त जम्मो कोई तो डोकरी के नाव लेथे, वही ला देबो वोट कहिके। त अब तैं एक काम कर, अगर सीधी उंगली से घी नइ निकलत हे, त पूरा के पूरा शीशी ला टेड़गा कर दे, उंगली ला टेड़गा मत कर। शीशी ला टेड़गा कर दों, लेकिन हमर घर तो घी के शीशी नइ हे गा, त का टेड़गा कर दों? अरे भोकवा चांद, मोर कहे के मतलब ये हे कि अगर सिधाई से काम नइ बनत हे ना, त कुछ शातिर दिमाग लगा, शातिर दिमाग, अगर तोला सरपंची चुनाव ला जीतना हे त। अइसे का? ओकर बर तो मैं पहिली ले दिमाग लगा डारे हों, पहिली ले दिमाग लगा डारे हों। हाँ, ये होइस ना बात, वइसे का दिमाग लगाए हस तैं हा? मैं बतावंव नहीं, मैं डायरेक्ट देखाहूँ। हाँ, हाँ, ले देखा ना, देखा ना, त महूँ जान डारहूँ। ये बेटा टकलू, आना बेटा, इकती आना रे। हाँ काका, हाँ गा। कस रे, तोला चुनाव ला जीतना हे, धन पूरा पैसा ला बर्बाद करना हे? ये हा तो डोकरी साइड हे ना बेटा। हाँ, डोकरी साइड रहिस हे, लेकिन पैसा दे के मैं अपन साइड कर लियों, अपन साइड। देख बेटा, पैसा दे के अपन साइड करे हों तो कहिके कहत हस, लेकिन बीच में धोखा दे दिस ना, त सरपंच चुनाव ते हाथ धो डारबे, हाँ। ओकर फिकर तुमन झन करा। मैं एक दाना धोखा नइ दों, जेकर नमक खाथों ना, ओकर थारी में टोड़का नइ करों, जाने गा। एक बात बता तो तैं हा, तैं तो डोकरी के सरपंची पोस्ट ला कति चपकाना हे, का करना हे, ती बस ला जानथस। पूरा काम काज ला तो डेमचुल जानथे ना, त तोर ले अच्छा तो डेमचुल ला सेटिंग करना चाहिए। तहूँ भला लगे हस गा, जब तक मैं ह तुमन के काम नइ आहूँ, तब तक डेमचुल नइ आही। अउ जावा ना, अगर तुमन जानहू, त डेमचुल भाई ला डायरेक्ट बुलाहू, तुमन के दैया मैया धर नइ दिही कहिहा तुमन। अउ बा, ये बने कहत हे, डेमचुल बहुत खतरनाक हे, बहुत खतरनाक, ओकर से लागना, मतलब गरमे गरम अंगरा ला धरना। त ले तो बता तैं हा, ये हा का डेमचुल ला मना डारही? कोई शक हे का तोला? मैं डेमचुल भाई ला मना के बताहूँ। अरे कहि तो दिस डेमचुल ला मनाहूँ कहिके, अउ कहीं सबूत चाहिए तोला? वइसे कइसे मनाबे तैं हा? मैं ह काका ला बता डारे हों, काका पूरा इंतजाम कर डारे हे, काका इंतजाम कर डारे हस ना तैं हा? हव, हव बेटा, पूरा के पूरा इंतजाम कर डारे हों, तैं जसना जसना कहे ना, वइसना वइसना पूरा के पूरा इंतजाम कर डारे हों मैं हा। ले त काका ठीक हे, तैं जा ओ जगह रहिबे, मैं डेमचुल भाई ला लड़वाड़ उड़वाड़ के लेके आवत हवं, अउ गुस्से गुस्सा में एको घा बक दिही ना, त तैं चुपचाप रहिबे, ठीक हे ना? हव बेटा, सरपंच चुनाव ला जीते बर मैं मार खाए बर घलो तैयार हों डेमचुल के। जा बेटा, जा तैं लेके आबे, जा। अब देख तैं हा गा, हमर काका ला कइसे सरपंच चुनाव ला जितवावत हंव, तेला देख तैं हा। दाल में तो कुछ काला हे बेटा, अब मोला का करना हे, जब ये साले हमर बातें नहीं तो रात कन 12 बजे तोला रेलवे स्टेशन लेहे बर गए रहें, ओतना बेर इतना टाइम नहीं लगात रहे, लकर धकर आके गाड़ी में बैठ गए, अउ अभी ते गाड़ी में आए बर तोर कुला पिरावत हे साले, जल्दी आना रे भाई, जल्दी आना रे। ओहो, एकदम विचित्र आदमी हस यार तहूँ डेमचुल भाई, तोला तो कहत हों अंदर कोती आ जा कहिके, त तैं तो मोर बात ला मानते नहीं हस। आ जा ना डेमचुल भाई, अंदर कोती आ जा, थोकन का हो जाही, अंदर कोती आ जाबे त। अबे सारा भड़वा, अंदर कोती आ जातेंव रे, लेकिन तुंहर घर के करिया कुकुर सारा बिना देखे काबर भू भू करके भूंकथे? मोला तो समझे में नहीं आवय, ये कुकुर मन ले मोर तो का दुश्मनी हे तेला। अरे नी भूंके नहीं या, नी भूंके, मोर नाव लेबे एक घाव ओकर आघू म, ओकर संगवारी हरों कहिके तेकर दाई तोला भूंकबे नहीं करे, देखबे तैं हा। मारिया सारा कुत्ता चिपटी जाबे ओ जगह, तोर नाव लेथों त ज्यादा भूंकथे, चाबे घलो ला कुदाथे कुकुर हा तोर रे दादा। का बात करत हस डेमचुल भाई, कुकुर के संग महू ला कुकुर बना देबे तैं हा, एकदम विचित्र किस्म के आदमी हस निपोर। नी बनाओं रे मोर बाप, नी बनाओं, लेकिन जल्दी आ ना रे भाई, तैं हा टाइम ऊपर टाइम काबर करत हस? अब भूख लगत हे जोर से, भजिया उजिया खवाबे त बनी जाही, आ ना, जल्दी आ ना। अरे वाह डेमचुल भाई, अच्छा दोस्ती निभात हस यार तैं हा नहीं। तोला का हो गे रे साले, बिहनिया बिहनिया ले भांग वाला पी डारे हस का बे? मैं का गलती कर डारे हूँ? इतना इतना बात करत हस तैं हा साले, गोठियाए के सहूर नहीं हे एक दाना तोला। अच्छा, मोला गोठियाए के सहूर नहीं हे अउ तोला बताए के घलो सहूर नहीं हे। रात कन के टेंगना भाई आ गे हे, तेला मोला एको घा बताए हस तैं हा, तेला तो बता। ये दादा, अब भुला गेंव रे भाई, भुला गेंव रे। जल्दबाजी में ना मैं भुला गेंव। तैं तो जानथस काहीं कुछ अम्मा मन काम बुता जोंगथे, त पुराना बात ला मैं भुला जाथंव, ओकरे वजह से भुला गेंव रे भाई मैं, हाँ। अरे टेकलू भाई, सब बने बने हे यार। हाँ यार टेंगना भाई, सब बने बने हे। अउ तैं बता, कतना टाइम आज रात कुन? मैं रात कुन 12 बजे आएंव यार, 12 बजे डेमचुल भाई गाड़ी से लेहे बर, उहे लेके आइस हे मोला रात कुन। त अभी एकदम सज धज के दुनों कोई कति जात हो? भजिया खा तो जात रहे रे भाई, तहूँ जाबे चल ना। तुमन का भजिया भजिया करत हव? गांव म सरपंच चुनाव के माहौल चलत हे, ओती मउहा उहा बहटावत हे, तुमन भजिया के पाछू पड़े हो। का कहे रे टकलू भाई, का कहे रे मउहा, ते मोर मन के बात ला छीन लिए रे भाई, मन के बात ला छीन लिए। हमर डेमचुल भाई दुनों हमन आज शाम कन पीबो के प्लानिंग बनाए रहेन, अउ ते हमन ला फोकट के देवाहूं कहत हस। अच्छा के बात हे रे भाई, हमन के पैसा घलो बांच जाही। मोर रहत ले तुमन दारू उरू के फिकर झन करे करो, अउ दारू के संगे संग चिकन के जुगाड़ घलो हे, चिकन के एकदम लेग पीस वाला, लेग पीस वाला। ये तो मजा आ जाही रे भाई, मजा आ जाही। वैसे कोन देथे इतना कन पार्टी रे? हाँ यार टकलू भाई, कोन देथे? तोर तो औकात नहीं हे इतना कन पार्टी दे के। अबे सारा भड़ुआ हो, एक तो तुमन बर मैं ऑफर लेके आत हूँ इतना मस्त, ऊपर ले तुमन ह मोला एन बेन बोल डारत हो। गुस्सात काबर हस रे भाई, गुस्सात काबर हस? हम तो मात्र पूछत हन ना, कोन ह देथे इतना बड़ा पार्टी कहिके। हाँ, तो ऐसा बोले कर ना था। बता ना, बता ना भाई, कोन पार्टी देथे, बता ना रे। ये जगह नहीं बताओं, चला मोर संग में चला, वो जगह जाहूँ तो बता, हाँ। अरे भाई, ओमा का हे, चले चल चल। भगवान बचा ले भाई, ये साले ह एकदम बेर्रा हे भगवान, एकदम बेर्रा हे यार। ये काका, एती ला देख ना यार, एती ला देख, ये दे डेमचुल भाई आ गे। अरे डेमचुल बेटा, आ ना बेटा, आ ना। बस रे सारा टकलू नहीं तो वही जगह ते साफ साफ बता दे रहिते, लेगत हूँ लाला काका सो कहिके, तेकर दाई मैं थूक के नहीं आती होती रे सारा किस्मत, नहीं तो ते हमला एती बर लेके आ गे। ओहो, कैसे करथस यार डेमचुल भाई, दारू कुकरी पार्टी ला काका ह तो देथे यार, ते बिना मतलब के गुस्सावत हवस। अउ दारू कुकरी पार्टी देथे ना बेटा, तुहू ओकर मतलब वही जान डारे, ओकरे खातिर देथे, नहीं तेकर दाई वहाँ एक तिनका ल नहीं दे रे काड़ी के, ते तो दारू कुकरी पार्टी लेती फोकट में। अरे डेमचुल भाई, तहूँ हरदम गलत समझथस यार, ओतना झन समझे कर ना। जैसे डोकरी दाई हमला खाए पिए बर देथे, वैसने काका घलो देथे, अउ जेला मन परही तेला वोट देबो ना जी हमन ह। अच्छा, अब समझ में आइस बेटा, अब समझ में आइस ये खेल का चीज के हरे तेला। डोकरी दाई ला हरवाए के बारे में सोचत हव ना तुमन ह। विचित्र बात करथस यार, डोकरी दाई तोला का दे डारे तेला बता ना, का दे डारे तेला बता ते ह। अच्छा साले, ये इतना दिन ले 10 रुपया, 5 रुपया दे दे डोकरी दाई के आगू पाछू किंदरत रहस, अउ आज ये सारा लाला तोला दारू कुकरी पार्टी के लालच दे के अउ डोकरी दाई ले दूर करा देते हो घलो गे। अरे नहीं होए हों रे दादा, मैं डोकरी दाई ले दूर नहीं होए हों, अब बस पाल्टी बदले हों, पाल्टी दारू कुकरी के वजह से। पलट ले रे, पलट ले, लेकिन मैं मर्द के बच्चा हरों, मर्द के। मैं सारा पलटबेच नहीं करों, पार्टी ला जान डारे ते, हाँ। अरे डेमचुल भाई, बात ला नहीं समझथस यार ते, हाँ। ये सारा लाला के दारू कुकरी ला खा लेथन ना यार, ओकर बाद में लात मार के भगवार बस सारा ला। अरे बने कहे रे भाई, बने कहे ते ह, हमला लाला काका के साथ देना चाहिए। लाला काका एको के सरपंच कहाँ बने हे? हर साल खड़ा होथे बेचारा ह। वो देख काका, डेमचुल भाई तैयार हो गे जाने। अदा, जेला मैं नहीं मना सकेंव, तेला तैं कइसे मना दिए रे बेटा? का मंत्र फूंके ओकर कान में? ओह तोला आगे पता चल जाही काका, फिलहाल तो तैं आमा खा, गुठली ला झन देख जाने। ले रे भाई, ठीक हे, ठीक हे। अब जब तुमन दुनों के मोर साथ दुहू, तब मोला सरपंच चुनाव ले ककरो बाप नहीं हरवा सके यार। ए ना त काका, बता ना गा, जुगाड़ पानी कती हे, तेला बता ना ते ह। तहूँ विचित्र हस रे, हमर बिहारा में हे बेटा, जुगाड़ पानी ह बिहारा में। ये जगह रखहूँ त कोनो छापा उपा मार दिही त, कोनो पुलिस ला बता दिही त, मोर तो दैया मैया धरा जाही नहीं रे। अरे हाँ काका, बने कहे यार, ले ना त चल ना काका, चल ना बिहारा चलिन यार, बहुत मन ह नुनछुर नुनछुर लगत हे। अरे पगला, नहीं तो तुमन मोला सरपंची चुनाव ले जितवाहा रे बेटा हो, त तुमन बर मैं इतना बड़ काम नहीं कर सकत हूँ। चल ना बेटा चला, एकदम छप्पन भोग के इंतजाम करे, छप्पन भोग के, कुकरी के टंगरी, कुकरी के कुछ नहीं बनवाए हो नहीं, पर मैं का जानूँ। चला चला। ए ना त काका चल ना, चल ना, भूख घलो लागत हे, पेट के अंदर में मुसवा भांगड़ा करत हे, भांगड़ा सारा मन ह। रे डेमचुल बेटा, मोला काका के प्यार से बात करिस हे, चल ना बेटा, चल ना रे, मैं तोला अपन हाथ ले खवाहूँ बेटा, चल चल। इंतजाम करे हो रे बेटा हो, देखा देखा, जितना खाए के मन हे ना रे लइका हो, उतना खावा तुमन ह, मैं एक दाना रोक टोक नहीं करंव आज। अरे वाह काका, तैं तो इंतजाम ले एकदम झांय करे हस काका, एकदम झांय करे हस गा। अब तैं फिकर झन कर काका, हमन पूरा के पूरा तोला साथ देबो, डोकरी दाई ला साथ नहीं दन, वो तो बड़बड़ ही निपोर के, जब देख तब बड़बीड़ बड़बीड़ करत रहिथे। हमन पूरा के पूरा तोला साथ देबो। देख ना बेटा, बने गोठियाथस बेटा, बने गोठियाथस। या देख दारू उरू पिया न बेटा हो, पिया न रे, जितना खाए पिए के मन हे खावा। तुमन ला आज मैं रोकंव नहीं त का दाई, मोर कोठा चिरा जही तभो कोठा ला बेच के तुमन ला दारू पानी पियाहूँ मैं ह। देख बेटा, का देखत हस बेटा, का देखत हस रे? आ न बेटा, आ ना, बइठ ना, बइठ ना। अरे अपने समझ के खा ना जी ना, आ यार। हाँ ना काका, अपने समझ के आएन गा, तोला पराया समझतेन त ए जगह दारू पार्टी करे बर थोड़ी आतेन गा। हव बेटा, हव रे, तोर फीलिंग ला समझत हंव बेटा, तोर फीलिंग ला समझत हंव रे, लेकिन अपन डोकरी दाई के टीम में जाथस न ते ह, त मोर फीलिंग ला भुला जाथस बेटा ते ह। अब भाई गे ना कका, इमोशनल काबर करत हस यार ते ह? ले ना ले, अब हट ना, हमला एक ठी दे ना पौवा, अति पिया के मन लगत हे। पिया ना बेटा, पिया ना रे, तुहिच मन बतोय बेटा, हागत मुतत ले पिया बेटा हो, हागत मुतत ले पिया। मोर प्रेम दीवान। ये मन पूरा के पूरा मोर जाल म फंस गे। अब ये मन ह मोरे काम ला करही, अउ डोकरी तैं तो पूरा के पूरा हारबे। काबर के तोर तीनों नाती मोर कब्जा म होगे डोकरी, मोर कब्जा म होगे। डेमचुल बेटा, अउ कहीं कुछ लहा त बतावा ना जी। कोनो भी सारा कुकुर सही बीच बीच म भूं भूं करत हे, सारा माय ह मुती डालबे ते ह। हैं? कइसे बात करत हस डेमचुल बेटा ते ह? मैं तो लाला काका हरव रे, लाला काका। कोन लाला काका? मोर नी पोन नी जाना तोर नी काका, काका सारा किस्मत नी तोर तीर मा बजन करबे, दारू के शीशी तोर मुड़ी मारिहंव सारा मर जाबे। अरे, मैं तुमन ला दारू पार्टी करवात हंव, कोन लाला काका कहिथस बे? चल भाग ए सारे, दारू पार्टी करवात हस, तेकर मतलब हमन ला खरीद डारे हस ते ह। तो दादा, ये टकलू बेटा देख ना रे, डेमचुल कइसे बात करत बेटा देख ना रे। चुप सारा, नी तो एक दाना बेटा पेटा बोलबे त मारे सारा फेंक कहीं म चपटी जाबे ते ह। ए दादा, कइसे बात करत हस रे टकलू? ते मोला सरपंच नी बनात बेटा। सरपंच बनबे सरपंच, सारा सरपंच के लेड़ी उठाबे ते, सरपंच के लेड़ी। अबे मैं तुमन ला दारू पार्टी करवात हंव, तुमन मोला धमकावत हो बे। सारा नी तो हमर डोकरी दाई के खिलाफ ते हमन ला भेजना चाहत हे। तोर से टौरी धरा सारा मारी मुंह तारबे। ए दादा, मतलब कि तुमन ह मोला सरपंच चुनाव ला नहीं जितवावा? सरपंच चुनाव ला सारा नी तो, चाहे स्कूल के चुनाव नहीं जीते छे, तो सरपंच चुनाव तो बहुत दूर के बात हे। सारा नी तो भाग जानी स्टेशन फेंक के मारे सारा। ए दादा, ये सारा मन मोर दारू पानी ला पी ले, चल मोला सरपंच चुनाव में नहीं जितवाव करत हे। भारत दिन में उठाओ रे। ये सारा मन पगला गे, डटा भागी न जगह ले। आहे सारा हमर डोकरी दाई ला हरवाय बर पही, हमन सो तो लड़ रे। ए दादा, तोला का होगे भौजी, त कइसे बात करत हस जो? तो का होहे, का नहीं होहे, तेला बताहूं रे भौजी गतर के, तोर लइका निकाल, तोर लइका पूरा मोल नाश करके धर दिस सारा बेटा हा। ए दादा, मोर लइका हा का कर दिस जो? डेमचुल बेटा ला ते बकत हस, डेमचुल बेटा ला ना? हाँ, हाँ, तोर रोगहा डेमचुल ला बकत हंव, डेमचुल ला जान दे रे, चुपचाप बलाओ, नहीं त मर्डर करिहंव मैं, मर्डर ओ सारा बेटा के। ए दादा, मोर बेटा का गलती कर डारिस भौजी? का गलती कर तेला मैं बताहूं ना रे, ते बला ना पहिली ओला, तेकर ले बतात हंव मैं, हाँ। अरे बलाय के जरूरत नहीं हे वो, मैं खुद आ गंव, बता ना, बता ना, का गलती करे हंव तेला बता ना ती, हाँ। बस रे रोगहा नी तो, तैं हा लाला सो दारू पार्टी करे हस। हाँ, वो डोकरी दाई खाली दारू पार्टी नी करे हंव, संग म कुकरी घलो मिलिस हे, कुकरी गब्बर ले खान गड़त ले। देख, देख, देख रे भौजी गतर के तोर लइका ला देख, एक तो पार्टी उटी करके आत हे मोर दुश्मन से, ऊपर ले बतात घलो हे, कुकरी घलो खाए हंव कहिके रोगहा नी तो हा। कस रे रोगहा नी तो, जब तैं ह जानत हस लाला ह तोर डोकरी दाई के खिलाफ म सरपंच चुनाव ला लड़त हे कहिके, त रोगहा नी तो तोला दारू कुकरी पार्टी करे के का जरूरत हे रे भड़वा? हे दादा, तैं कइसे बात करत हस माँ? अइसना कहीं नो हे वो, मोर बात ला पहिले सुन लेवा तुमन, ओकर बाद फिर मोला बकत रहू। तोने बाऊ का बाँचे हे भड़वा गतर के, तैं तो पूरा मोला जीते जियत मार डारे रे रोगहा। ए दादा, अइसना कोई बात नो हे वो, अइसना कोई बात नो हे, तैं बात के बतंगड़ झन बना ना। अइसना बात नो हे करत हस रोगहा नी तो, त तोला का जरूरत रिहिस हे लाला सो जाके दारू मुर्गा पार्टी करे के, तेला तो बता तैं हा। अरे तुमन मोर बात ला समझत नी हव, मोर बात ला तो कम से कम समझा मोर दाई हो। ए ना ले बताई दा, का बात बताना चाहत हस, तुहू ला बता दा, मैं सुनिच लेत हूँ। अरे मोर डोकरी दाई, ये बात हे एकदम सच हरे कि मैं लाला सो जाके दारू मुर्गा पार्टी करे हूँ तेन हा, लेकिन ना दारू मुर्गा पार्टी करे के बाद लाला के दैया मैया ला घलो धरे हन। हई, का बात करथस बेटा, का बात करथस तें ह रे, सही बात करथस तें ह? अरे हाँ वो एकदम सही बात करत हूँ, 101% सही बात करत हूँ मैं ह। तो लेकिन ना टकलू सो पूछ लेबे, टकलू सो। कस रे रोगहा टकलू नी तो, तैं ये बात ला मोला पहिली काबर नी बताय रे हई? अति ले बतातेंव, तैं तो जतना पाते ततना बक बक के मारत रहे, तेकर खातिर मैं नी बताएंव तोला। पहिली ले बता दे रहिते रे चंदवा बेटा, त मोर से मार खाबा खाते रे मोर लाला। त ले ना, त अभी का बिगड़े हे, अभी तो डेमचुल भाई बता दिस ना तोला। ओकर आगू तैं कुछ ना कुछ तो सोचे होबे नहीं डेमचुल बेटा, का सोचे तेला बता ना तैं हा। कुछ ना कुछ नहीं वो, बहुत कुछ सोचे मैं, बहुत कुछ। देख तैं हा, लाला डोकरा हा दारू अउ मुर्गा के पार्टी दिस हे ना, त तैं हा जम्मो कोई ला बोकरा बांट बोकरा। ये दादा, बोकरा बेटा, बोकरा रे, बने याद दिला बेटा, बने रे, कोनो सरपंच बोकरा ओकरा नहीं बांटत हे। हाँ, अब जाने तें दाई, अब जाने, आज बोकरा बांट बोकरा, तहाँ देखबे, जम्मो गाँव वाला मन हा तोइच ला वोट दिही, तोइच ला, अउ एकदम भारी मतों से विजयी बनबे, विजयी। दादा, अइसना आइडिया हा मोर दिमाग म काबर नी आय रे, मैं तो समझबे नी करों रे दादा। इंटेलिजेंट मन के दिमाग म आथे वो, खाली खोपड़ी मन के दिमाग म नी आय जाने। हाँ, ले चल, चल बेटा, चल, चल, जादा के ना, उनसे ही झन हट जान दे रे, चल, चल, जम्मो के ले बलाबो, चला तो। हाँ, हाँ, मैं तो तैयार हूँ, मैं तैयार हूँ, ले चल, चल। देखत हे, मोर बेटा ह अपन डोकरी दाई ला जितवाय ला कइसे कइसे काम ला करत हे। ले भौजी बता के हाँ, मोर लइका ला बदनाम कर दिस हे, निपोरी छुतही हा। घलो बला ने बेटा, इहाँ रे, इहाँ हमन ला न बहुत झिन पहचान हे, इहाँ सात-आठ वोट तो मिल ही जाही हमन ला। हाँ डेमचुल भाई, डोकरी दाई बने कहत हे, इहाँ के ला चिल्ला ना यार। कस बे साले नी तो, हमन तोला खोजत रहिथन, ते कति भाग गे रहे रे? हमर काका ला कतना धमकी दे हंव, ते करते ही हमला वोट नी देबे, तोर ऐसी तैसी कर दूं कि चप्पू तो डोकरी दाई ला। भाई गे, भाई गे, रहन दे, रहन दे, तोर फेंकू चंद के ना जिंदगी में आदत ह नी छूटे, जान दे रे, जादा झन फेंके करते, हाँ। नी फेंकत हों रे टकलू, नी फेंकत हों रे, हमर बात ला समझे तो मेरे भाई, हमर फेंक के का पाहूं, तेला तो बता दे, ना डोकरी दाई। ओ बेटा, हो रे, डेमचुल बेटा नी फेंकत हे रे, महूं तो रहे हों ओ जगह, डेमचुल बेटा बड़े बड़े धमकी दी था, वो करना, वो पानी छूट गे रे, ओकर पानी छूट गे। ले चल, ठीक हे, ठीक हे, त इहाँ के ला तो बलावा, त तो मैं जाना तुमन के ताकत ला, गोठियाय भर म ताकत नी आ जाय मोर दाई हो। गोठियाय भर म नहीं, लेकिन देखे बस म तो आ जाथे ना। अने डोकरी दाई आ, आ कइसे का चीज बर आए ते, हाँ? देख बेटी, तैं तो जानत हस नरेल म सरपंचिन चुनाव म खड़ा होए हे तेला, अउ कोनो रोगहा मन कहीं कुछु खाए पिए के नी बांटत हे, सब बांटत हे, डौका पीला मन बर बांटत हे, दारू ल मूत देथे, पी लेथे रोगहा मन ह। हाँ डोकरी दाई, ये बात ला तो बिल्कुल सही बोले तें ह, खाए पिए बर कोई बांटते नहीं है, साड़ी बांटत हे, वो 75-75 रुपया वाला। बस बेटी बस रे, अउ ओकरे खातिर मैं सोचे बेटी, हमर गांव मोहल्ला के मन ला मैं खाए पिए के चीज बांटों कहिके। ये तो बहुत अच्छा सोचे है डोकरी दाई तें ह। देख बेटी, मैं खाए पिए के चीज तो जम्मो कोई ला देहे बर तैयार हूँ, लेकिन ओकर बदला म महू ला कहीं कुछु चाहिए, अउ तैं जानत हस मोला का चाहिए तेला। हाँ डोकरी दाई, हाँ वो तैं का लेबे तेला मैं बहुत अच्छा तरीका से जानत हूँ। मैं तोइच ला वोट दूँ डोकरी दाई, तोइच ला वोट दूँ, तैं फिकर काबर करथस, मोला समझ ही नहीं आए। बात नहीं बेटी, कई जने है ना, हाव हाव कहिके मुकर देथे भड़वा भौजी मन ह, तेकर खातिर मैं बोलत हूँ बार बार। हाँ, वो तो ठीक है भौजी, वो ठीक है भाई, लेकिन खाए म तैं का चीज देत हवा, तेला तो बता। बेटी, मैं आने कोई मन सही रसगुल्ला फसगुल्ला नहीं बांटों, मैं बांटूं बोकरा। वाह डोकरी दाई, फेर तो मैं तोइच ला वोट दूँ, आने कोई ला देवा नहीं, लेकिन लेग पीस महू ला देबे का? ना बेटी, हव ना रे, चार ठा गोड़ाई रथे, चार ठा, दू ठा लेग पीस तोर, तैं खुद खाबे, चिथ चिथ के खाबे, तैं चिथ चिथ के। फेर तैं फिकर झन कर डोकरी दाई, मैं तोइच ला वोट दूँ, तोइच ला, चाहे कहीं कुछ हो जाए, मोर प्राण निकल जाए, लेकिन वोट मैं तो तोइच ला दूँ। तैं खवात पियात मतलब बहुत कुछ सोचत हस हमर गाँव के बारे में। बस बेटी बस रे, तैं एक झिन समझदार दिखत हस हमर गाँव म, मोला वोट दे के जितवा तो देवत बेटी, तुमन गाँव के नक्शा ला नी बदल दूँ ना, त फेर तुमन बोलहू मोला। हाँ डोकरी दाई, हाँ बिल्कुल बिल्कुल, जम्मो कोई ला एक बार मौका मिलना चाहिए, ठीक कहे हस तैं, हाँ। ओकरे बर तो बेटी, ओकरे बर मैं सरपंची चुनाव म खड़ा होय हंव, नहीं त खड़ा थोड़ी होतेंव। महूं थोर थार गाँव के विकास कर लेतेंव कहत हंव, तैं तो जानत हस, पानी गिरथे त तुंहर गली मोहल्ला कतना लद्दी हो जाथे तेला। हाँ, ये बात तो है भौजी, ये बात तो है। ले त बेटी, मैं जावत हूँ, तैं ह एक कनी म बोकरा लेहे बर आ जाबे, हैं? मैं बार बार बुलाए नहीं आ सकूँ, मोर बहुत ज्यादा काम रहिथे, तैं बहुत अच्छा तरीका से जानत हस, लइकोही ह तेकर खातिर। तहूँ लइकोही हो गे का वो? हाँ, वोट मांगत हूँ तेकर नहीं, तभी तो नैतिक तैतिक कर देतेंव मैं, नहीं हूँ रे, लइकोही नहीं हूँ। मजाक करत हूँ वो, मजाक ला घलो नहीं समझत तें ह। ए बेटी ले, अब मजाक करत रही, अब फिलहाल मैं जात हूँ, जल्दी आबे, जल्दी आबे तें ह। हाँ, हाँ, डेमचुल बेटा, इहें ले चालू करना, इहें ले चालू करना रे। ये डोकरा भारी ललचाहा हे, अगर ये हा हाथ दे दिस ना, त ये डौकी लइका के वोट घलो हमिच मन ला मिलही बेटा। तोला एकर बारे म भारी नॉलेज हे डोकरी दाई, जब तैं पूरा गली मोहल्ला ला घूम डारे हस, त बोकरा बांटे बर पहिली ला काबर नी सोचे तें ह? कहूँ भला लगे डेमचुल बेटा, मैं कहत का हूँ, अगर तोर सही मोर दिमाग में आइडिया आ जातिस ना रे, त मैं अभी प्रधानमंत्री रहितेंव, प्रधानमंत्री, सरपंच चुनाव ला थोड़ी लड़त रहितेंव। बात तो सही हे वो, तोर दिमाग में गोबर चोता भरे हे, गोबर चोता हे, त मोर सही आइडिया तोर दिमाग में कहाँ ले आही नहीं? ले ना बेटा, ले ना रे, बिना मतलब के दाई माता ले तोर बन हूँ, त तोला बुरा लग जाही रे। ले ना बेटा, ले, ये घर के डोकरा ला बुला लेते हैं। अरे बुलाए के जरूरत नहीं हे वो, का हो गे तेला बतावा तुमन ह, लुका के मैं तुमन के बात ला सुनत रहे हूँ, काय बोकरा बोकरा कहत रहो तुमन ना। त कइसे काका, तैं कइसे करथस गा? तोर तो पइसा उइसा उधारी हे, कोनो लेहे रहिथे, तेला लेहे बर पछुआ जाथस, त तैं लेहे रहिथस, तेकर बर पछुआ जाथस। अब बोकरा के नाम ला हमन थोकन का लेहेन, तैं अपन घर ले गदबिद गदबिद दौड़त दौड़त आगे काका। अरे वो का बात हे ना डेमचुल बेटा, फोकट के चीज ला खाबे ना, तेमा इतना स्वाद रहिथे, जे बिसा के खाबे तेमा स्वाद नहीं रहे। अउ बात रही सरपंची वाला, तेकर तो बेटा बाते अलग हे। हाँ काका, वइसे बात तो ये कहे, फोकट के खाबे तेमा कुछ ज्यादा स्वाद रहिथे, बिसा के खाबे तेमा निपोर आंसू चू जाथे, बिसाबे तब बने कहे के कती, हाँ। ए ना त ले, इमोशनल झन हो। अरे का तुमन बात करत रहा, का बोकरा बोकरा कहिके, तेकर बारे में बतावा ना जी तुमन, बात ले एती झन लेगो। हाँ काका, हाँ, हाँ, या का कहन काका, सब सरपंच चुनाव लड़त हे, लेकिन कोई बोकरा नहीं बांटत हे, त हमन बोकरा बांटत हन, त लेहे बर आबे धन नहीं कहिके पूछे बर आ रहे हूँ मैं, हाँ। वाह, कैसे बात करत हस डेमचुल बेटा, बोकरा के नाम में तो मैं पहाड़ ले कूद दंव रे, त तो फेर तुम्हर घर में रहना ही। आहूँ बेटा, आहूँ रे। ए ना त काका, ठीक है, ठीक है, 10 मिनट के अंदर में ना हमर घर में पहुँचते हैं, बोकरा के कुढ़ा करके रखत हन, ठीक? हाँ बेटा, कुढ़ा करके तो ठीक है रे, लेकिन वोट वाला मामला थोड़ी है रे। का विचित्र बात करत हस काका, अगर ते हमर बोकरा खाबे, है, त तोला हमर डोकरी दाई ला वोट देहे ला नहीं पड़ही। ए, वइसना है त मजा नहीं आत। मजा नहीं आत हे त अपन छुछुआ सही मुंह ले जगल टार। अगर तोला बोकरा खाना है त हमर डोकरी दाई ला वोट देहे ला पड़ही। गुस्सात काबर हस बेटा, गुस्सात काबर हस ना रे, मैं दुहूँ ना बेटा, मैं दुहूँ ना रे, डोकरी दाई ला वोट दुहूँ, आने कोई ला नहीं दंव, दिही तेन कुकुर बेटा, दिही तेन कुकुर रे। एक नहीं सिधाई से बात करबे तो समझ में नहीं आए। अगर ते हमर डोकरी दाई के सिवाय आने कोई ला वोट दिए बोकरा खाए के बाद में, त तुम्हर घर में आगी जला के मैं होले गड़ियाहूँ, होले देखबे कतना बखान बखानहूँ तेला। नहीं बेटा, नहीं रे, तोला होली गड़िया के जरूरत नहीं पड़े बेटा, मैं डोकरी दाई ला वोट दुहूँ रे, डोकरी दाई ला। तैं इतना काबर गुस्सात हस? ये डोकरी दाई, डेमचुल बेटा ला कहीं कुछ समझाए कर न वो, तैं हा कतना गुस्सावत हे, देख तो ये हा। गुस्साही नहीं वो, अगर डोकरी दाई के बोकरा ला खा के त वोट नी दंव कहिबे तो गुस्सात बस हे, अगर मोर चला त मुड़ी कान ला फोड़ दंव कहीं मैं तो। हाव, हाव, तोइच ला वोट दुहूँ मैं, वो तोइच ला वोट दुहूँ, लेकिन बोकरा मोला दू चार पीस एक्स्ट्रा दुहू तभे तो दुहूँ मैं हा। अरे का बात करत हस काका, तैं दू चार पीस लेबे, दू चार पीस, सारा नहीं तो 1 किलो ले ज्यादा मिलबे नहीं करे। हाँ, ले ना, ठीक है, ठीक है, मैं आवत हूँ, बोकरा ले बर मैं आवत हूँ। आत हस तेन तो ठीक, लेकिन मन में ठान के आबे, डोकरी दाई के बोकरा ला खा के गद्दारी करिहाँ कहिबे न, ते सोच लेबे ते, हाँ। हाव, हाव, नहीं करूँ गद्दारी, नहीं करूँ मैं, हाँ। ए, चल ठीक है, मैं आने घर जात हूँ बुलाए बर, जल्दी से जल्दी। टाइम में वेटिंग करो अबे डेमचुल भाई, वो दे जम्मो के जम्मो कोई तो आगे यार। अउ तुमन धरे के काहे कुछ नहीं लाने हो तो बोकरा ला धर के कामा लेगहू तुमन, हाँ? अरे पदरा नहीं तो 1 किलो बोकरा हा हाथ में तो आ जाही रे बेटा, ओकर वो पन्नी तबेलिया लाने के काही जरूरत नहीं है। विचित्र बात करत हस गा तैं हा काका, 1 किलो चल तो हाथ में धर के लेग जाबे, माँ की कसम खात हूँ, इतना के इतना बोकरा ला तोला नहीं देखाबे दूँ तोर बाप के। मोर बाप के नोहय सारा भड़वा नहीं तो, त तोरो बाप के नोहय, जान डरे, दांत ला खेस खेस निकाल दे साले, एक बित्ता के राक्षस कमीना कुत्ता भड़वा नहीं तो। अरे ले ना बे काका, भाई के भाई के चुप हो जा ना रे टकलू काका, चुप हो जा, चुपचाप बोकरा खात हे साले, तोर जम्मो के जम्मो दांत खलखल ले झड़ जाही। देखत हस डोकरी दाई, तोर नाती मन के चाल ला देखत हस साले मन के। ले ना रे बेटा, आई तो मारे तोर से मजाक करे, अभी तोर से मजाक नहीं करही, त का डौकी लेके आए के बाद में तोर से मजाक करही, रोगहा नहीं तो। बने कहे वो, बने कहे तहूँ हा। लेवा भाई, फटाफट मोला बोकरा ला दे देवा, मैं भात ला रांध के आ गे हूँ, बोकरा रांध के खाहूँ कहिके। अरे दलिद्दर काका तैं हा गा, ये इतना तोला विश्वास रहिस हे बोकरा मिलबेच करही कहिके। विश्वास कइसे नहीं रही, जब जाके डोकरी दाई खुद बोले हे बोकरा दुहूँ कहिके, त विश्वास कइसे नहीं रही, तेला तो बता। वो हमर डोकरी दाई बोल दिस, मतलब कि पत्थर के लकीर हरे, पत्थर के लकीर। पत्थर के लकीर हरे, तेला तो जान डरे हूँ। अगर वोट हमला नहीं दी, त पत्थर के लकीर सारा नहीं तो चमड़ा के बेल्ट घलो बन जाही। ए दुहूँ न रे, दुहूँ न रे, दादा हो, तुच मन ला वोट दुहूँ, मैं तुच मन ला वोट दुहूँ, लेकिन पहले बोकरा तो दो मेरे को। ले ना काका, तीर मा आके तो ले ना गा तैं हा, वो धुरिया धुरिया फेंका एक ठा गुड़िया ला तोर मुंह मा। अब काका, वो अतना मा हो जाही ना तोर? होए बा तो हो जाही, लेकिन लेग पीस मिल जाती तो फिर मजा आ जाती। तोर ददा पीस मिली सारा नहीं तो, अतना कन बोकरा दे दियो, तेला सहराते हैं जाने, तोर ददा घलो अतना कन बोकरा तोर बाप पुरखा नहीं खवाई, चल निकल जा ले। एक नहीं सारा काका नहीं तो हा, मोर से लेग पीस मांगे बड़ा, लेग पीस। ए, तू मन तो आवा ना, दाई बहिनी हो, तू मन तो आवा ना, तू मन काबर डरा के रुके हो जगह, आवा, आवा, तू मन ला नहीं बकहूँ मैं, तू मन ला काबर बकहूँ मैं? देख, बोकरा लेगे बा तो लेगत हस, लेकिन वोट ला हमर डोकरी दाई ला देबे, जान डरे। हाव, हाव, जान डरे हूँ, जान डरे हूँ, वोट ला डोकरी दाई बर मांगत हस, तेला मैं जान डरे हूँ, तोर डोकरी दाई ला वोट दूहूँ मैं, हाँ। नेक्स्ट। देखो दीदी, बोकरा लेगे बर तहूँ लेगत हस, मैं घाव बोल देत हूँ, तोला सुन डारे होबे तभो, हमर डोकरी दाई ला वोट देबे, ते हम बोकरा खा के भुलाबे झन। हाँ भाई, हाँ रे, मैं डोकरी दाई ला वोट दूहूँ रे, डोकरी दाई ला तैं फिकर झन कर, मैं जेकर खाथंव ओकर थारी में टोड़का नहीं करूँ। उठा ले ना दीदी, उठा ले ना, जेला मन परत हे तेला उठा ले, मैं कहीं कुछ नहीं बोला, उठा ले, उठा ले। ओ भाई, यदि अकेले ज्यादा नहीं उठाओ, अकेला तो हम यहाँ ज्यादा अकेला नहीं खा सको, जानत हस ना ते हा। अकेला नहीं खा सकत त का हो गया, वो तीनों टाइम खाबे ना, वो तीनों टाइम खाबे ते हा। अही रे, तीनों टाइम खाए मोला खीख लगथे बेटा, अउ घर घलो बस सही भोकराइन भोकराइन। ले चल, ठीक है, ठीक है, हमर डोकरी दाई ला वोट दे देबे, उतना काफी है, जा, जा। याद है डोकरी दाई, जम्मो कोई ला बांटे के बाद मा दू कुड़ा बोकरा ह बांच गे हे, अब एला किसे करबो? अउ का कइसे करबो रे डेमचुल बेटा, ओला बनाथों मैं, हाँ? जाके क्वार्टर लेके आ, क्वार्टर खाबो, तीनों कोई मारबो, तहाँ लतिया के सुतबो साले ला।